अच्छा, तो आज जे मतलब हमिन के जे आदिवासी कर जे सरना जे धर्म कहे ना, ये सरना धर्म तो का है के? सरना धर्म हम आदिवासी के रह आज आदिवासी मान अपन अपन धर्म के बेड़ाई जा हैं, जहाँ तहाँ जेकर तेकर धर्म में कूद फूलत है, अस्थाई नहीं मिलत है। है जी के हिरवाई बिड़वाई दे रहे हैं अपन आदिवासी के धर्म सरना धर्म के। सरना धर्म काले कहे ना कि जे ऐज शरण में आई धरती, जो कि कोनो मनवा बनाए नहीं सही कि ऐज धरती के उकर शरण में आई, सेला हमें निके सरना कही। तो सरना धर्म कर मतलब जे पूजा पाठ जे होएला कौन अथी से होएला, मतलब कौन रीति रिवाज से जाएला? आज हमें के सरना धर्म के पूजा पाठ जो है आज धार्मिक छो मानव के यहाँ उत्पत्ति कर दिलक और उकर ले खाए पिए के ले सब कुछ परिपूर्ण कर दिलक, आन धान जे भी है से सब परिपूर्ण कर दिलक। आज हमें के 33 लाख खाए पिए के हाँ अन्न तैयारी करे, लेकिन आज हमें अन्न के भी नाम नहीं जनीला। हाँ आज और हमें सरना वाला मान हवा बतास पानी चांद सूरज के पूजा करे कोला ही हमें सरना धर्म हके है, मतलब धरती के पूजा करे कोला। हाँ आज तो जे सरना में निया है और अलग साइड में जो है आदिवासी उमन का है? आज अलग साइड में जो है उमन हेराल बेड़ाल है। आज जाके आज आदमी नहीं बुझे, आज लोभ लालच में फंस जाएला, आज लोभ लालच देवे ना गरी अपन धर्म की भी नहीं समझेला। जैसन हिरन के अपन शरीर में कस्तूरी रहेला, अपने जगह सब कुछ रहेला, लेकिन वो आज जाने के नहीं सकेला कि जे मैं मोर जगह सब कुछ है कह के हैं, लेकिन भटक फूलेला। वह किस्म हम इनके आदिवासी में नहीं जाना था, मन भटका थे। अच्छा, तो आज जे साइड में है वो आदिवासी मन के लाने के चाहिए ना तो छूट दे पड़ी? आज हम आदिवासी मन के आज ये सब बात के बन के बुझाए पड़ी। हाँ आज हमें उखे नहीं जानीला हम आदिवासी जे कहलाइला तो हम आदिवासी का हके से आज हमें नहीं जानीला। आज हमने अपने आप के नहीं जानीला कि जे आज हमें उराव हकी तो उराव कातेर होलाक से नहीं जानीला। आज मैं मुंडा हको तो मुंडा कातेर होलाक, आज मैं बेदिया काहे ना मोके तो मैं बेदिया कातेर होलो, आज माहली कहलो तो माहली कातेर होलाक, आज गोड़ाइत कहलक तो गोड़ाइत कातेर होलाक, आज घासी कहली तो घासी। ये अपन अपन जाइत में जितना भी जे हैं से अपने आप के बुझबे नहीं करेना, नहीं बुझे के कारण से तो आज सरना मतलब सरना में जितना आई गला सेवन के सरना लिखाई पड़ी। आज टोटल आज हमिन के जितना भी आदमी जे यहाँ ये धरती में चलन करा था, जितना भी मोर आदिवासी मान धरती के सेवा करेना, सेवा पूजा करेना, से मन के टोटल हमार आदिवासी मन के जितना भी जहाँ भी है कहीं भी है हैं वो मन के हम इनके सरना लिखाई पड़ी। काले की हम इनके रहे संविधान में हम इनके कोनो कोड नंबर ना खे, सरना कोड है नहीं खे, सब कोई के अपन अपन कोड है, अपन अपन कोड सब कोई के रहे, लेकिन हम इनके आदिवासी के कोनो कोड ना खे। तो आज सरकार भी कातर जानी आज आदिवासी के, सरकार भी आदिवासी के लिए देवे, लेकिन कौन जगह जाए के हेराए जाए, हेराए बेड़ाए जाएला और हम इनके आदिवासी जगह एक ठो भी नहीं पूरे। ये बात है हम गिरल पड़ल आदिवासी है की। तो आज आदिवासी जे सरना में जितना है से मतलब जे पूजा पाठ करेला या धरती माई के पूजा करेला कि मतलब कोनो उकर मूर्ति है? हम इनके कोनो मूर्ति नहीं है, प्राकृतिक जे बना है से के हम प्राकृतिक के पुजारी कहिला करीला। जैसन करम प्राकृतिक हके, आज कोनो डहुरा के लाइन के पूजा करीला, हाँ कोनो मैदान में पूजा करीला, हाँ जैसन सरहुल मनाइला कोनो साल डायर के लाइन के हम पूजा करीला, हाँ जैसन हमें रोपा रोपीला, हैं पैसे कादो करके लिप लुपा के जगह पूजा करेला प्राकृतिक के। तो सरना धर्म के रहे प्राकृतिक के पुजारी ही सरना धर्म के। तो आज मतलब आज ड्रेस के बात कहबो जे है हमीन मन कर आदिवासी जे पूजा पाठ करेला तो आज सादा धोती सादा गंजी और सादा फेटा जे लगाए एकर अथी ठोका मतलब जे थी का है के? तो हमारे एखन सादा धोती सादा ऐसा ना धोती फेटा जे लगाएला सतीता के प्रतीक हके, हैं सत्य के प्रतीक हके। सत्य के ही अपनाए ना, झूठ बोले के नहीं जाने ना आदिवासी में हैं। कोनो झूठ बोले ना होले उकर देहा काया कापेला। आदिवासी मन सच्चाई है। आदिवासी मन के खोल लूट छाइट के खाए के नहीं जाना ना, खाइट के खाए के जाने ना हम इनके आदिवासी में। तो आज हमारा आदिवासी मन आसेरी पूजा, कार्तिक पूजा, नवाखानी का का कहे ना, तो आज हम आदिवासी मन जे भाग काटी करे ना, तो के भाग काटे ना? तो भाग काटी जे करे ना सेठ हो बहुत पुरखा के बात है कि ये सब जब मानव के जब धर्मेश ले जन्म करम देलाक तो ओकर ले खाए पिए के लिए पूरा परिपूर्ण जब देलाक, से घड़ी अब खेत मन में कोनो बिचन सिचन रोपे ना तो वो बिचन से उपजेला धरती से हैं। जैसन हमीन पूजा करेले पृथ्वी आकाश के बीच में जब पानी आवेला होले कोनो बिचन के हमीन जुदी लगाइला होले अंकुरन होवेला, अंकुरन होवेला होले पोका पिलुआ जाए के काट देवेला, से ले हमीन वो बीख कटिला भाग कटिला, भाग माने वो बाखा हो होवेला उन भाग हाँ से के वो अथी लगी से के काटिला और वो अथी हाड़ी मन के तैयारी जे करीला और हुआ हाड़ी के पुछुआए के हुआ के रास मीठा मीठा अथी करुआए दिविला, तो वो रास के वो पोका पिलुआ काटा थे से जगह अगर यदि दे देती हमें होले उके थोड़े कुन पी और माइत जाई काटे के लिए भुला जाई, एक दिन नहीं कटला को दूसरा दिन और बड़का, दूसरा दिन नहीं होला को तीसरा दिन और बड़का हो जाए, बड़का होला को टाइट हो जाए, काटे के नहीं सकी। से ले ये सब के अथी कर के वो सब के हमें सन ये करेला और हुआ हमें के जो अथी लिपिला से पृथ्वी चपटा रहे कि लिपत रही, लेकिन जाने सकली कि पृथ्वी गोल है, से ले अथी गोल जिनिस के दिविला और बस। और हमन कर जे लेडीज जे माए बहन मन जे लाल पैर सादा साड़ी जे पिंधना कर अथी रीति रिवाज का है के लाल पैर और सादा साड़ी पिंधे के सारना के नमूना है के लाल बिलाल हाँ सारना के नमूना है के काले कि जे हमिन जे मनवा है कि स्त्री और पुरुष ही तो वो मन के कोनो भी कटाई दबाए बोले स्त्री के भी वह लाल रंग है और पुरुष के भी लाल रंग है, लेकिन जब इस संसार बढ़ाए के लिए एक जुड़ी दे देलाक बोले महिला मन के रंग में दूध आए जाएला, सेले दूध के रंग सादा है के सेले हमें नहीं लाल और सादा कर प्रयोग करीला आज हमें। तो आज जी पूजा पाठ गुरु कर द्वारा होएला ना तो अपने आप करें ना, ये जगह अज्ञान है आज हम नहीं जैन है कैसन पूजा पाठ करे ना सके हैं हमारा आदमी मन कि हर देखाए कोला अगुआ ना खाए हैं, तो उके अगुआ मन देखावाए बोले अपने आप जैन जबाए बोले अपने आप पूजा करवाए, देखाए के लिए गुरु लगेला। काले की आजकल के छुआ मन अपन बाप भीतरे पूजा करेला तो बेटा निकल के चल जाएला तो बाप। हमारे नागराकाटा ब्लॉक में जे मतलब हम कर सरना धर्म कर गुरु जे मतलब हकीम उरांव जे कहे ना, ये का हकीम उरांव सही के गुरु तो एखान चुनाल जाला जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट के भीतरे ओहे हकीम उरांव के चुन दे हैं सरना धर्म विषय लेकर के, तो सेले वो जलपाईगुड़ी जोन के ही वो के राख दे हैं, सेले उके दायित्व एक ठो दे हैं, तो दायित्व देवाल के कारण से उठो सब कोई के समझा थे आदिवासी मन बिलेख बिलेख के कांदा था रोवा था हाँ। आज मन के घर घर में मुश्किल हुई जाए दावा था तो मन घरे पैसा ना के हिने हाजिरी करे के जात है तो हाजिरी भी नहीं मिला थे, तो एखन कैसन कमाबाएँ खबाएँ मन के तो मुश्किल हुई जाता है ना, पढ़ा लिखा है ना नौकरी ना जौकरी कोनो नहीं पावत है और कोनो कामों नहीं मिला थे। आज काम के विषय के देखा था तो बड़े बड़े गाड़ी लाइन के काम करवा था आदमी के तो कोनो कामे ना, आज मन के मुश्किल हुई जाते और सेवा सती एखन दब पैसा रही ना दवाई बीरो लाइन के खबाएँ। अब से जिनिस के हमें यदि ये सब के नहीं बताब तो धर्मेश ही तो एक ठो सहायता करी, खाली दवाई भर तो सहायता नहीं करेला, तो धर्मेश की सेवा सती करल से भी वो भी तो एक ठो रुकी, तो रुकी कह के हमें के सेवा सती करीला जीव जान अच्छा रही, ये बात है। तो ठीक ये हम आदिवासी के रीति रिवाज लेके थोड़े कुछ जानकारी लेवे कर लगिन मतलब ये एक ठो नागराकाटा डुआर्स टीवी के माध्यम से मतलब अथी का कहे ना एक ठो जानकारी लेवे चाहली कि आदिवासी मन कर रीति रिवाज का है के और धर्म का है के और का कारण से करे ना के थोड़े जानकारी लेवे के लिए पूछताछ कर ली। तो नाम का है के? मोर नाम है के हकीम उरांव, घर है मोर हृदयपुर बस्ती, मैं हृदयपुर बस्ती। हृदयपुर बस्ती मैं यहाँ सरना समाज के अगुआ बनाए दे हैं मोके। तो अगुआ बनाए के कारण से एखन मोके काम करे के पड़ा थे। आज हेराए बिड़ाए जाहे हमारा आदमी मन। हाँ, परिवार में इतना संकट आवेला, अपन स्त्री पुरुष आयो बाबा से मेल नहीं रहे ना, अपन आयो बाबा से झगड़ा झगड़ा हुई खुले ना, तो उमन के कैसन संशोधन करके आयो बाबा से मिलाए के पड़ी, बापे बेटा से मिलाए के पड़ी, स्त्री पुरुष से मिलाए के पड़ी। तो ई सब मिलाए कोला तो हाइये नहीं खाए। तो से हमिन के रहे सरना समाज ही यहाँ बाप बेटा के मिलाई, हाँ, आयो बाबा के मिलाए, संग साथी के मिलाए, सार समधी के मिलाए, हाँ, यहे सब के मिलाए जुलाए के राखी। तो जब अब हमिन एखन सब कोनो दूसर पूजा पाठ भी नहीं करब बोले भी तो धर्म में सहाय नहीं रही। आज हमिन नहाए धोए के उकर ले धूप धुआर नहीं करब, फजीर उठब और नहाए धोए के एक लोटा पानी नहीं दे, हैं, बोले भी तो वो हमिन के बुद्धि नहीं दी। जैसा हमिन अथी घर में रहा भले बाप माई स्कूल में नहीं भेजबा हो तो अक्षर सीखे नहीं सकब, हैं, वो तो किवर सिखाबा है, लेकिन ये प्राकृतिक है के तो कोनो के सेवा सती करबे तो ये अपने पाबे। इसलिए ये प्राकृतिक है के प्राकृतिक अपने से देवेला, अपने से ही गजाएला। तो मैं बढ़ेला। मतलब और अलग से मैं वो जिनिस के भुला जा रहे, तो जे हमिन के ढोल मंदर जे ई का कारण से लगेला? तो ये ढोल मंदर हमिन के संस्कृति है के बजाए के पड़ेला गाना के साथ साथ पूर्वजों से हके। आज हमिन के आदिवासी पूर्वजों मन कोनो जिनिस के अथी झगड़ा झट्टी नहीं लगात रहा है और गाना के माध्यम से अगर नहीं बुझाते बोले गाना करत रहे हैं, गाना के माध्यम से के बुझात रहे, झगड़ा झट्टी नहीं लगात रहला। हाँ, और यह ढोल मंदर के साथ ही हमिन बजात रहे। काले ढोल मंदर बजाबे होले एक ठो उत्साह जगेला आदमी मन के, हैं, सेले ढोल मंदार नागड़ा लागेला हमिन के, जो कि गाना के साथ जुटे के ले ताकि उत्साह भरी हमिन के। जैसन हमिन कोनो ऐसन जैसन करम पूजा होवेला, करम पूजा में जैसे करेला हुआ भी ढोल मंदर लागेला तो करम के गीत गवेला, सरहुल पहुँचेला होले सरहुल के गीत गवेला हुआ लागेला हमिन के, हैं, कोनो मार मेहमान हुई गेला से जगह न सब लागेला। और हमिन के कहाँ शादी ब्याह हुई जाएला होले ढाक लागेला, सहनाई लागेला, हैं। तो ये सब जिनिस हमिन के रथी संस्कृति के चिन्हा हके, आदिवासी के संस्कृति के चिन्हा हके, सब अपन अपन ये सब चिन्हा है, ये हमिन के से ही चिन्हा हके। तो मैं दुई ठो बात का कहे का नाम? मैं कलाबाड़ी मांगो मेरा घनु रहा है। तो हम कर जे सरना कर जे कहे ना सरना धर्म जे कहे ना, ई सरना धर्म कर अथी तो मतलब का है के और ना लगी कर लगे, मतलब दुई ठो बात जाने के चाहती। अच्छा, मैं तो आप बेसी तो मैं तो नहीं घूर होनी, तो थोड़े दिन से घूरा थन। तो सरना धर्म हमनी के ई धर्म हमनी के आदिवासी के धर्म ही के, ई धर्म हमनी के आदिवासी के धर्म ही के। ये आदिवासी धर्म के हमनी के करे के चाहिए और आगे भी बढ़े के चाहिए और आदमी के समझाए के पड़ी और लाने के भी पड़ी और ये धर्म के हमनी के करे के पड़ी। ये हमनी के आदिवासी धर्म के सब जाति में एक एक ठो धर्म है, जोला के आलदा है, नेपाली के आलदा है, मुसलमान के आलदा है, साँतार के आलदा है, उमन के ढोल मंदर भी आलदा है, हमने के आदिवासी के आलदा है। हमने के आदिवासी के नेपाली मन बजा के नहीं सकबा, नेपाली मन के ढोल मंदर के हमने बजा के नहीं सकब, साँतार मन के हमने बजा के नहीं सकब, हमने के बजा के उमन बजा के नहीं सकबा। तो हमने के आदिवासी के आदिवासी में हमने के संस्कृत के बढ़ाए के चाहिए और इके बनाए के भी चाहिए और गोट में ये हमने के प्रचार भी होए के चाहिए। ये हमने के आदिवासी हमने के बहुत बड़का और सोचे ना आदमी मन जे आदिवासी कमतिया है, आदिवासी कर कोनो बुद्धि ना खे, कोनो ज्ञान ना खे, हाड़ी पिए ना और काम करे ना, कौन दिन खात है कौन दिन नहीं खाए ना, और घर में भी स्त्री पुरुष में झगड़ा होवेला। से नहीं हमने के आदिवासी में एकजुट हुआ, आदिवासी बढ़ाए कर चेष्टा करो और आदिवासी के निझाक कर।